মৰমৰ ছাত্ৰ-ছাত্ৰীসকল, আজি তোমালোকক मैडम मैरी क्यूरी पासो पार्टটো পঢ়াবলৈ गई आसो। पेरिस में कुछ दिन बहन के साथ रहने के बाद मैरी ने अलग रहने का निश्चय किया, परंतु आर्थिक स्थिति ठीक न होने के कारण अच्छा और सुविधाजनक कमरा मिलना नामुमकिन था। पेरिसत কিছু দিন ভনীয়েকৰ লগত থকাৰ পাছত তেওঁ বেলেগকৈ থাকিবলৈ বিচাৰিলে, কিন্তু আৰ্থিক অৱস্থা তেওঁ ভাল নথকাৰ কাৰণে ভাল আৰু সুবিধাজনক কোঠা তেওঁ পোৱা নাছিলে। সেইকাৰণে তেওঁ কি কৰিলে 6 নম্বৰ মহলৰ কোনোবা এটা কোঠা তেওঁ ভাড়ালৈ লৈছিলে, যিটো কোঠাত গৰম দিনত গৰম আৰু ঠাণ্ডা দিনত বহুত ঠাণ্ডা हो जाए। पेरिस में भी ही उनका परिचय एक वैज्ञानिक से हुआ जिनका नाम था पियरे क्यूरी। पेरिसत থাকোঁতে তেওঁ এজন বৈজ্ঞানিকৰ লগত চিনাকি হৈছিলে, তেওঁৰ নাম আছিলে पियरे क्यूरी। पियरे वैज्ञानिक कार्य के प्रति पूर्णतया समर्पित वैज्ञानिक थी। पियरे क्यूरी এজন বৈজ্ঞানিক আছিলে আৰু তেওঁ কামৰ প্ৰতি সম্পূৰ্ণভাৱে নিষ্ঠাপূৰ্ণভাৱে নিজৰ কাৰ্যৰ প্ৰতি মন দিছিলে। दोनों ने एक दूसरे को पसंद किया और 1895 ईस्वी में पियरे क्यूरी और मैरी क्यूरी विवाह सूत्र में बंध गए, विवाह पाशत आबद्ध होल। मैरी क्यूरी के लिए मातृत्व भी बेहद प्रेरणादायक अनुभव था। इन्होंने दो बेटियां दुगराकी कन्या सन्तान जन्म दिले। 1897 ईस्वी में आयरिन और 1904 ईस्वी में ईव। एक सक्रिय फ्रेंच नागरिक होने पर भी क्यूरी अपने पॉलिश परिचय खोना नहीं चाहती थी, जेहेतु पोलैंडर आছিলে और पॉलिश भाषा चिनाकी हेराबले बिचरा नाছিলে। उनके मन में अपनी मातृभूमि के प्रति अपार प्रेम था। निजर मातृभूमि मातृभूमिर प्रति भरपूर प्रेम आছিলে। সেইকাৰণে তেওঁ কি কৰিছিলে, দুগৰাকী কন্যা সন্তানক তেওঁ পলিশ ভাষাটো শিকাইছিলে আৰু পোলেণ্ড ফুৰাবলৈ লৈ গৈছিলে। इसके बाद क्यूरी दंपत्ति ने एक साधारण कमरे को प्रयोगशाला का रूप देकर शोध कार्य आरंभ किया। তেতিয়া যিহেতু দুয়ো বৈজ্ঞানিক আছিলে, সেইকাৰণে সাধাৰণ এটা কোঠা তেওঁলোকে গৱেষণাগাৰ হিচাপে ৰূপ দিলে আৰু তাত সেই গৱেষণাগাৰত গৱেষণা कार्य आरंभ কৰিবলৈ ধৰিলে। उन्होंने देखा कि शुद्ध यूरेनियम की जगह यूरेनियम खनिज में अधिक सक्रियता होती है और इससे ये प्रमाणित होता है कि मिश्रित यूरेनियम में कोई अज्ञात सक्रिय तत्व है। তেওঁলোকে দেখিলে যে বিশুদ্ধ यूरेनियमতকৈও খনিজ পদাৰ্থ যি यूरेनियम তাৰ সেইটো সক্ৰিয়তা বেছি আছে। ইয়াত এইটো প্ৰমাণ হ'ল যে মিশ্ৰিত यूरेनियमত এটা অচিন মৌলিক পদাৰ্থ সক্ৰিয় হৈ আছে। उन लोगों ने अनुमान लगाया कि पिट्स ब्लेड नामक खनिज में ये तत्व है। पिट्स ब्लेड नामक এটা খনিজ পদাৰ্থত এইটো मौलिक पदार्थটো আছে। लेकिन पिट्स ब्लेड कोई आम चीज़ नहीं है, इसका मूल्य बहुत ज़्यादा है। पिट्स ब्लेड এটা सामान्य বস্তু নহয়, ইয়াৰ মূল্য বহুত বেছি। सौभाग्य से ऑस्ट्रिया सरकार उपहार स्वरूप क्यूरी दंपत्ति को शोध कार्य के लिए 1 टन पिट्स ब्लेड देने के लिए राजी हो गई। सौभाग्यक्रमे ऑस्ट्रिया सरकारे क्यूरी दंपत्तिक शोध कार्य माने गवेषणा कार्य काমৰ কাৰণে 1 टन पिट्स ब्लेड उपहार हिसाबे दिबले राजी मानती होल। क्यूरी दंपत्ति का ये शोध कार्य धैर्य, अध्यवसाय और आत्मोत्सर्ग की मिसाल था। তেওঁলোকৰ এই গৱেষণা কাৰ্যটো ধৈৰ্য, অধ্যৱসায়, আত্ম উৎসৰ্গধাৰণ এটা প্ৰতীক বুলি কৈছে। यह कार्य किसी युद्ध से कम ना था। एक कार्य এটা যুদ্ধৰ সমান হয় বুলি কৈছে। कई टन रासायनिक पदार्थों को बड़े बड़े पात्रों में उबालने और इनके परिष्करण का काम शुरू हो गया। दोनों महीनों तक उबालते पदार्थों से निकालने वाले भाप के संपर्क में रहे। घर परिवार के बारे में सोचने के लिए उनके पास समय नहीं था। যিহেতু তেওঁলোকে এই গৱেষণা কাৰ্যত লাগি গ'ল, পিটছ ব্লেড নামক এই খনিজ পদাৰ্থটো যেতিয়া পালে, তেওঁলোকে কি কৰিলে, বিভিন্ন ৰাসায়নিক পদাৰ্থ তেওঁলোকে ডাঙৰ ডাঙৰ পাত্ৰত লৈ
উতলাবলৈ ধৰিলে আৰু বিশুদ্ধীকৰণৰ কাম আৰম্ভ কৰিলে আৰু দুয়োগৰাকী বৈজ্ঞানিকে দম্পতীয়ে এই কাম কেইবামাহো কৰিবলৈ ধৰিলে তাৰপিছত তেওঁলোকে নিজৰ ঘৰ পৰিয়ালৰ কথা পাহৰিবলৈ ধৰিলে काम की अधिकता देखकर पियरे कभी कभी निराश हो जाते थे पियरे केতিয়াবা মনত দুখ লাগে যেহেতু কামৰ হেঁচাটো বেছি আছিলে আৰু পৰিয়ালক চাবলৈ সময় নাছিলে लेकिन मैरी की लगन और उमंग में कोई कमी न थी কিন্তু মেৰী কেনেকুৱা বৈজ্ঞানিক আছিলে তেওঁ কেনেকুৱা মহিলা আছিল বুলি কৈছে তেওঁ নিষ্ঠাৰে আগ্ৰহেৰে নিজৰ কাম কৰি গৈ আছিলে उबलते पदार्थों को लंबी छड़ी से हिलाना अनावश्यक तरल को बाल्टी से दूर फेंकना आदि सब काम मैरी खुद करती थी মেৰীয়ে কি কাম কৰিছিলে যেতিয়া তেওঁ গৱেষণা কাৰ্য কৰি আছিলে পিয়ৰে কিউৰীৰ লগত তেওঁ যেতিয়া উতলাই থাকে পদাৰ্থবিলাক তেতিয়া ডাঙৰ মাৰিডালে লৰচৰ কৰি দিছিলে আৰু অদৰকাৰী জুলীয়া পদাৰ্থবিলাক বাল্টিৰ পৰা দূৰত পেলাই দিছিলে এইবিলাক কাম কৰিছিলে তেওঁ अत्यधिक परिश्रम के परिणाम स्वरूप उनके शरीर में टीबी के लक्षण दिखने लगे और टीबी लक्षण देखिবলৈ ল'লে যক্ষ্মা ৰোগৰ লক্ষণ मैडम मैरी क्यूरी शरीर देखिবলৈ ল'লে एक बार तो उन्हें निमोनिया हो गया और 3 महीनों तक बिस्तर पर पड़ी रही ইমানে তেওঁ কামৰ হেঁচা আছিলে যে অকল কামেই কৰি থাকে সেইকাৰণে কি হৈছিলে এদিন নিমোনিয়া হৈ গৈছিলে তেওঁ আৰু 3 মাহ তেওঁ বিছনাতে পৰি আছিল लेकिन कोई भी स्थिति उनको अपने लक्ष्य से विचलित कर न सकी কিন্তু লক্ষ্যৰ প্ৰতি তেওঁ কোনো বিচলিত কৰিবলৈ নোৱাৰিলে আঁতৰাবলৈ নোৱাৰিলে कई टनों के रासायनिक पदार्थों को लेकर 2 वर्ष के कठोर शारीरिक और मानसिक श्रम के बाद उन्हें कुछ कम पदार्थ हाथ लगे ইয়াত কৈছে যে 2 বছৰ ধৈৰ্য ধৰি তেওঁ নিষ্ঠাৰে কাম কৰাৰ ফলত ৰাসায়নিক পদাৰ্থৰ লগত কাম কৰাৰ ফলত তেওঁ কি লাভ কৰিলে किसु ग्राम पदार्थों त्यो हाथत लागिले इन्हीं पदार्थों के साथ किसी शोध कार्य उस अज्ञात तत्व की ओर मुड़ गया हे अज्ञात तत्वটো जो অচিন পদাৰ্থটো যেহেতু তেওঁলোকে বিচাৰি উলিয়াবলৈ বিচাৰিছিলে তালৈ মূৰ কৰিলে অন্তত শোধ कार्य सफल हुआ শেষত কি হ'ল তেওঁলোকৰ গৱেষণা कार्य সফল হ'ল বুলি ধৰিলে एक नए तत्व की खोज हुई এটা নতুন পদাৰ্থ आविष्कार होल इसका नाम उन्होंने अपने देश के नाम पर पोलोनियम रख दिया और हे पदार्थ তেওঁলোকে কি নাম থলে पोलोनियम ৰাখিলে হে নতুন পদাৰ্থ যিটো তেওঁ দুয়ো মিলি আৱিষ্কাৰ কৰিছিলে कुछ महीने बाद उन्हें रेडियम की भी खोज की और रेडियমৰ আৱিষ্কাৰো কৰিলে चिकित्सा विज्ञान और रोगों के उपचार माने प्रतिकार বা চিকিৎসা में यह एक क्रांतिकारी खोज साबित हुई চিকিৎসা বিজ্ঞানৰ মতে আৰু ৰোগৰ কাৰণে এই এটা চিকিৎসা প্ৰতিকাৰ হয় যি তেওঁলোকে আৱিষ্কাৰ কৰিছিলে ক্ৰান্তিকাৰী খোজ সাবিত हुई এটা বৈপ্লৱিক আৱিষ্কাৰ হিচাপে প্ৰমাণ পালে इससे पहले वे लोग रेडियोधर्मिता की भी खोज कर चुके थे और की কৰিলে ৰেডিয়ামৰ টু खोज আৱিষ্কাৰ কৰিলে লগতে ৰেডিयोधर्मिता এই ৰেডিयोधर्मिताনো কি হয় की कैसे उनकी यह खोज हेनरी बेकरेल की महत्वपूर्ण खोज पर आधारित थी बेकरेल पियरे क्यूरी के सहयोगी थे बेकरेल क्यूरीर कथा कैसे यात जो कोन আছিল বুলি কৈছে সহযোগী আছিল পিয়ৰে ক্यूरी रेडियोधर्मी रश्मियों की विशेषता यह है कि কি কৰিব পাৰে ৰেডিयोधर्मी ৰশ্মিয়ে কি কৰিব পাৰে হীৰা আসল হয় নে নকলি হয় হেতু অনুমান কৰিব পাৰি इन रश्मियों की सहायता से मनुष्य के शरीर के अंदर के भाग को भी देखने संभव हो गया সেই ৰেডিयोধৰ্মী ৰশ্মি আৰু কি কৰিব পাৰে তাৰ সহায় লৈ মনুষ্য ভিতৰৰ শৰীৰৰ ভিতৰৰ অংশও চাব পাৰে বুলি সম্ভৱ হৈ পৰে বুলি কৈছে চাব পাৰে বুলি ইয়াত কোৱা হৈছে उससे भी महत्वपूर्ण बात यह है कि रेडियम कैंसर जैसी जानलेवा बीमारी पर भी बहुत प्रभावकारी है আৰু এইটোৱে অকল নহয় সেই ৰেডিयोধৰ্মী ৰশ্মিটোৱে কি কৰিব পাৰে বা এই ৰেডিয়ামটোৱে কি কৰিব পাৰে বুলি কৈছে কেন্সাৰৰ নিচিনা বেমাৰো ঠিক কৰিব পাৰে আশা কৰোঁ তোমালোকে ইয়ালৈকে বুজি পাইছা মোক জনাবাচোন পাছৰ এপিসোডত মই
পাছৰখিনি তোমালোকক বুজাই দিম তেতিয়ালৈ আহোঁ ধন্যবাদ